न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। नशा ल लेके राज्य सरकार के बड़का फैसला, प्रदेश म हुक्का बार के संचालन होइस अवैध घोषित, संशोधित अधिनियम तत्काल प्रभाव से होइस लागू। प्रदेश म बीएड अउ डीएड के खाली सीट मन म अब 12वीं के परसेंट बेस म होही भर्ती। स्कूल शिक्षा विभाग के अपर सचिव पुलक भट्टाचार्य ह आदेश करिस जारी। कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता अउ जनसंचार विश्वविद्यालय म कुल सचिव के तौर म चंद्रशेखर ओझा के करे गइस नियुक्ति। उहें, विश्वविद्यालय के कुल सचिव डॉक्टर आनंद शंकर बहादुर के प्रतिनियुक्ति करे गइस समाप्त। भिलाई निवासी दू किशोरी मन 14 फरवरी के रात ट्रेन ले कट के करिन खुदकुशी। 3 दिन बाद होइस शव के पहिचान। मुंबई हावड़ा अप लाइन चंद्रा मौर्या टाकीज कना के हे घटना। बिलासपुर अचानकमार टाइगर रिजर्व ले भटक के तखतपुर के बिनौरी गांव पहुंचिस एक तेंदुआ, दहशत म आइस लोगन। वन मंडल अउ कानन पेंडारी टीम के 5 घंटा के मशक्कत के बाद पिंजरा म कैद होइस तेंदुआ। दंतेवाड़ा कुआंकोंडा थाना क्षेत्र के बुरगुम के आश्रम म 8वीं के छात्र ह फांसी लगा के करिस आत्महत्या। दिन भर स्कूल ले गायब रहिस छात्र मनोज कड़ती, संझा कमरा म फंदा ले लटकत मिलिस लाश। बालोद म पेड़ ले टकराइस तेज रफ्तार कार, एक के मौका म होइस मौत, दू लोगन गंभीर रूप से घायल। महाशिवरात्रि म मूर्ति स्थापना बर मूर्ति लाए दल्ली राजरा ले ग्राम किल्लेकोड़ा जाए के दौरान होइस हादसा। भिलाई के टाउनशिप के हॉस्पिटल सेक्टर म 30 झोपड़ी जल के होइस राख, करीब 100 लोगन होइन बेघर, लाखों के सामान, गाड़ी, कपड़ा जल के राख। फिलहाल कोई जनहानि के नइ हे खबर। बिलाईगढ़ म एक बार फेर देखे बर मिलिस रफ्तार के कहर, ट्रक ह बाइक सवार ल मारिस टक्कर, हादसा म बाइक सवार लइका के होइस दर्दनाक मौत, हादसा ले मचिस बवाल। रायगढ़ कोतरा रोड थाना क्षेत्र म ग्राम कोसमनारा कना पुलिस के गाड़ी ले एक युवक के होइस मौत, उहें दूसर युवक गंभीर रूप से हे घायल। सिटी कोतवाली म पदस्थ हेड कांस्टेबल सुमन चौहान के ड्राइवर ह लापरवाही ले वाहन चलात बाइक सवार दू युवक ल मारिस जोरदार टक्कर। गुस्साए परिजन अउ ग्रामीण थाना म जम के करिन हंगामा। किसान नेता राकेश टिकैत ह सरकार ल घेरत कहिस के धान के बोनस दे के किसान मन के नइ होवय भला। किसान के मुद्दा ऊपर सरकार ले करबो बातचीत, बात नइ बनही त रायपुर म दिखही ट्रैक्टर मार्च। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह के इलाका म एक अउ शराबी शिक्षक स्कूल शिक्षा ल सड़क म करिस शर्मसार। 2 दिन पहिली भरतपुर म घलो आए रहिस अइसनहे मामला। अब फेर एक शराबी शिक्षक ह कलेक्टर ल ही देखाइस जमीन। मनेन्द्रगढ़ के आश्रम शाला खोंगापानी के प्रधान पाठक नीरज सिंह के पुलिसकर्मी ले गाली गलौज करत वीडियो होवत हे वायरल। जशपुर के पत्थलगांव विकासखंड के बालमपारा ले घलो एक शराबी शिक्षक के वीडियो होवत हे वायरल। प्राथमिक शाला खारडोढ़ी बालमपारा के प्रधान पाठक सोखाराम सिदार ताड़ी पी के स्कूल म मिलिस सोवत, साथ ही टेबल म दिखिस ताड़ी अउ चखना। स्कूली लइकन प्रधान पाठक ऊपर प्रताड़ित करे के घलो लगाइन आरोप। कांकेर चारामा क्षेत्र के ग्राम जैसा कर्रा कना सड़क किनारे खड़े ट्रक ल बाइक चालक ह पाछू ले मारिस ठोकर। बाइक म सवार एके परिवार के तीन लोगन म बाप बेटी के घटना स्थल म ही होइस मौत। गंभीर रूप से घायल महिला ल अस्पताल म कराए गइस भर्ती। शादी कार्यक्रम म शामिल होए बालोद जावत बेरा होइस घटना। जांजगीर चांपा पामगढ़ थाना क्षेत्र के चंडीपारा म 28 बछर के विवाहित युवती नाजनीन परवीन के संदिग्ध हालत म घर म फांसी म लटके मिलिस लाश। मइके वाला मन बताइन के मौत ले कुछ देर पहिली बेटी ह फोन म अपन जान के बताए रिहिस खतरा। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।